ये बात ला मोर तोड़ मरोड़ के फेसबुक से स्क्रीनशॉट निकाल के हमर कल्चर के एक बिटिया हवे, मैं ओकर नाम नहीं जानों, हमर कल्चर यूट्यूब वाली हा बकायदा मोर फोटो ला अपन पेज में लगा के ओमे टाइटल लिख दिस कि उर्वशी साहू कह रही है कि जनता अश्लील है। जय जोहार, राम राम संगवारी हो, जम्मो संगवारी के हमर कल्चर में स्वागत है। आशा करत हूँ बहुत अच्छा से हो, आप मन के दया मया से मैं भी बहुत अच्छा हूँ। सभ्यता है, ओला अगर कोई ठेस पहुंचाही तो मोर खुद के बेटा रही, तोला भी बख्शे नहीं जाही। जी। तो मैं ये लिख के डाले हूँ कि ये सब के संज्ञान लेके और जागे के जरूरत सरकार ला है, जनता जनार्दन ला है। ये बात ला मोर तोड़ मरोड़ के फेसबुक से स्क्रीनशॉट निकाल के हमर कल्चर के एक बिटिया हवे, मैं ओकर नाम नहीं जानों, हमर कल्चर यूट्यूब वाली हा बकायदा मोर फोटो ला अपन पेज में लगा के ओमे टाइटल लिख दिस कि उर्वशी साहू कह रही है कि जनता अश्लील है। तो मोर यही कहना है कि आप यूट्यूब वाले मन हा कुछ भी अपन यूट्यूब ला चलाए बर, सब्सक्राइबर पाए बर, अपन व्यू पाए बर, दो पैसा कमाए बर उर्वशी साहू ला गलत मत ठहराओ। उर्वशी साहू हमेशा सच के साथ देथे। ये बात के सबूत है कि आज 300 मर्द में अकेला उर्वशी साहू आए हे। का सोशल मीडिया के माध्यम से मैं पूछना चाहत हूँ, ये जो अभी वायरल चलत हे अश्लील भरे जो गाना बनत हे तेकर विरोध में का बड़े बड़े कलाकार मन, नेता संगवारी हो, अब बढ़थन वीडियो के ओर, और वीडियो ला अपन कंफर्म पूरा देखू, तब जाके समझ में आही का हे। ये जो वीडियो है ना, बहुत बड़े मुद्दा में बने हे संगवारी हो। जहाँ तक आप मन ला पहली वीडियो में ही मैं बताए रहे हूँ, अब ये पोस्टर ला आप मन देख लो, एमे लिखा है यही विषय में, कल सिविल लाइन थाना जो कलाकार मन के लिए एफआईआर दर्ज कराए गए हे, वहीं मोर हमर कल्चर के चैनल के बारे में भी आए हे कि वीडियो में ऐसे ऐसे बात होवत हे। तो हमन स्टार्टिंग से बात करबो संगवारी हो, का सही का गलत। ये उर्वशी साहू के छवि जितना खराब होए बोलत हे, मोर छवि खराब करत हे बोलत हे। आज ये वीडियो में मोला बहुत ज़्यादा इज्जत मिलही, तो आप मन वीडियो ला आखिरी तक जरूर देखो। ठीक, स्टार्टिंग के आप मन पोस्टर देखो संगवारी हो, जो फेसबुक में मैसेज होए, ओकर स्क्रीनशॉट ला मैं हा अपन वीडियो में डाले हूँ। वो बोले रहिसे कि किशन सेन हा मोर घर के गा, कि ओला मैं बोलहूँ, समझाना है तो फिर जनता ला समझाओ, सरकार ला समझाओ। तो मैं ये बोलना चाहत हूँ उर्वशी साहू जी ला, वो दिन कहाँ गे रिहिस जब डोली लेके आ, जब मूवी आए रिहिस तो किशन सेन ला मोर बेटा है, मोर बेटा है करके बोलत रिहिसे। तो का ओकर बेटा के गाना ओला समझ नहीं है? इसका पहली दबा बल्लू आ चुके रिहिसे, दबा बल्लू में खूब नाचे हे वो वीडियो आज के डेट में डिलीट है। जब दबा बल्लू गाना अश्लीलता से भरे हुए, आज वो हा पार्टी चेंज कर दिस है, अपन बेटा के खिलाफ चले गए। तो संगवारी हो देख, दबा बल्लू के वीडियो आज रहतिस त मैं जरूर दिखाते हूँ आप मन ला कि वो कतना नाचे हे। अब ये मैसेज से ओला इतना बुरा लग गए है कि वो सिविल लाइन थाना में शिकायत कर दे हमर कल्चर के। तो दबा बल्लू जो सॉन्ग निकलिस हे, ओकर अभी मूवी आए डोली लेके आजा के, ओकर पहली के ही निकले हे, तो अपन बेटा ला समझा नहीं सकिस का कि गंदा है बेटा, ये गाना डिलीट कर दे, आगे चल के परेशानी हो सकत है। डोली लेके आजा में ओकर फुल सपोर्ट करे है, ओकर कारण इतना विवाद चालू हो है। अब वो जाके छुप के बैठ गए। अब फेसबुक के स्क्रीनशॉट ला मैं हा निकाल के अपन वीडियो में लगा देंव, बना देंव, जो कि ओकर तारीफ है। वो बोलत हे कि मोर बारे में बोले हे कि जनता अश्लील है बोले हे, बोलत हे, तो मैं हा एकर वजह से में बोले हे, तोड़ मरोड़ के बताए गए हे बोलत हे। तो कौन से जगह में आप मन ला एंड में वीडियो डालूँ? और पहले तो आप मन ये मैसेज की का लिखा है, ये वीडियो डले हे, एमे ला इतना प्रॉब्लम हो गए। उर्वशी साहू जी, खासकर तोर लिए ये वीडियो है और जनता मन के लिए भी है, का सही है का गलत जरूर बताओ। जब ये बोलत हे मैसेज एमे फिर देख लो कि एमे मोर छवि खराब करत हे, अपन चैनल के टीआरपी बढ़ाए बर, पैसा कमाए बर मोर फोटो ला डाल के मोला बदनाम करत हे। तो आप मन जहाँ तक पता होही, छत्तीसगढ़ के कलाकार है वो, ठीक है, ओला सब आदमी जानथे, नान नान लइका मन भी जानथे, कॉमेडी करथे। तो ऐसे कौन से जगह में ओकर फोटो नहीं डले होही? ओला एक मोर हमर कल्चर फोटो डल गे तो ओला इतना प्रॉब्लम हो गए। वो तो इज्जत से पूरा भरे भुराए कपड़ा पहने हे, ओमे ओला प्रॉब्लम होवत हे। रही बात, आप मन जहाँ तक देखे हो, छवि के बात कर दिस त मोर ओकर एक फोटो डाले से ओकर छवि खराब हो गए। तो वो दिन कहाँ गे रिहिस, जब कचरा बोदरा जो, देखो, कचरा बोदरा में जब उघरा बैठे रिहिस हे, साया ला बांध के तालाब के किनारे में, हैं, तब वो दिन ओकर छवि खराब नहीं होइस, जब ओकर आधा बदन दिखत हे, भरे भुराए कपड़ा में पहिनाए वाला ओकर फोटो डाल के उर्वशी लिखे हों, ना कि उर्वशी साहू बोलत हे करके भी नहीं लिखे हों मैं कि जनता ही अश्लील हे। ये उर्वशी साहू बोले हे करके मैं न वीडियो में बोले हों, न ये मैं पोस्टर में बोले हों। तो ये डायरेक्ट इल्जाम लगाथे कि ये मोला इसे तोड़ मरोड़ के बात करे हे। तो ये कहाँ तक सही हे? तब वो दिन ओकर छवि खराब नहीं होइस, जब वो साया ल पहिन के बैठे, पूरा बदन दिखत हे, वो दिन ओकर छवि खराब नहीं होइस? वही में अमलेश नागेश ला जितना जो भी हे इस मुंह में सब ओला बोलिन, लेकिन अमलेश नागेश कभी उलट के जवाब दिस? ओला भी पता हे, तब भौंके हजार, हाथी चले बाजार। अब एला भी बोल दिही कि मोला कुत्ता बोले हे कहिके। तो आप ही मन बताओ संगवारी हो कि कौन से जगह में मोर वीडियो गलत हे। अपन टीआरपी कौन से जगह में बतात हों? वो बोलत हे कि मोर फोटो लगा के अपन पैसा कमाते हैं यूट्यूब में, तो अतिक कौन से पैसा मिल गे मोला ओकर एक ठो फोटो डाले से? ओकर एक ठो फोटो डाले से तो इतना प्रॉब्लम हो गे कि मोर छवि ऊपर बात आ गे। ऐसे जगह में ऐसे ऐसे वर्ड बोले बोले, हर वीडियो आप मन कॉमेडी सर्च करो या दुनिया सर्च करके देखो, हर वीडियो में ओला थोड़ा से भी मिस्टेकिंग, थोड़ा से नहीं, बहुत सारा। तो वो जगह में ओकर छवि खराब नहीं होइस? मोर एक वीडियो बनाए से ओकर छवि खराब हो गे, सिर्फ पोस्टर डाले हों तो वो भी भरे भुराए कपड़ा में। मतलब कलाकार सही हे, जनता ही बेवकूफ हे। हम तो एक जनता में आथन ना, मतलब एक औरत इतना स्ट्रगल से, इतना मेहनत से आगे बढ़थे बोलत हे, तो मैं भी तो मेहनत से वीडियो बनात हों, ना कि ओला बदनाम करत हों। कौन से जगह में बदनाम करे हों? अब ये मैसेज ला आप मन देखो, एला खासकर मोर चैनल में करे, वो अपन वीडियो, मोर वीडियो के नीचे में ये कमेंट करे। अब ये मोर ऊपर इल्जाम लगाथे कि मोर चैनल जो कमेंट करथों वो डिलीट होवत हे। तो भी मैं भी लिख के भेजे हों, देखो कि कौन से जगह में आपके मैसेज डिलीट हुआ, स्क्रीनशॉट भेजो, ओकर कोई जवाब नहीं है। मेरी छवि खराब कर रही हो, इसके लिए मैं एक्शन लूंगी। ले ले ना एक्शन, का कर लेस ते एक्शन लेके? कौन से जगह में गलत हूँ मैं? हाँ, अभी जनता बताही ना एमे कमेंट करके कि कौन से जगह में मैं गलत बोले हूँ, कौन से जगह में तोर बोल्ड सीन वाला पोस्टर लगा दे हूँ, जो तोर इतना छवि बर्बाद हो गे, तोर मैं बदनाम कर दे हूँ अपन चैनल में पैसा कमाए बर। चैनल डिलीट के बात करे, जब मोर चैनल में ये कमेंट करिस तो अपन पूरा चैनल के पूरा मैसेज ला ही डिलीट कर दिस। अच्छा होगे कि मैं स्क्रीनशॉट लेके रखे रहे हूँ। ये जो अभी वीडियो है ना, अपन देखो, उर्वशी साहू के कोई वीडियो, कोई मैसेज नहीं है ओमे, पूरा डिलीट कर चुके हे। मोला पता रहिस हे, ये अपन हरकत से बाज नहीं आए। ए ना, येला ये बोल सकत हन हमन, ओ ढुलवा लोटा बोलथे ना, ए पार ओ पार, ये वैसे ही। ये अपन बचाव के लिए कहीं भी पलट सकत हे। दो दिन किशन सेन के साथ रहिस हे, आज जनता के साथ खड़े हो गए। अभी मैसेज में अलग बोले कि जनता ला समझाओ, कलाकार सही होथे। जनता जब ऐसे गाना सुनथे, त फिर जनता ही अश्लील हे ना भाई। जनता ऐसे गाना सुनत हे, गंदा गंदा, तो फिर जनता अश्लील हे। तो मैं अपन टाइटल में जनता ही अश्लील हे बोल देंव, तो लिख देंव, तो का होगे? मैं तो नहीं बोले हूँ कि उर्वशी साहू बोलत हे कोई जगह। ये चीज के बारे में आप मन जरूर कमेंट करू। और बहुत बढ़िया करिस। हमर कल्चर, जो कि मोर चैनल के नाम है, ओला सिविल लाइन तक, थाना तक लेके गए, बहुत बढ़िया। लेके संगवारी हो, अपन अपन कमेंट जरूर करो, राय जरूर दो। टेक केयर, बाय, मिलता नेक्स्ट वीडियो में।